श्रीमती द्रौपदी मुर्मू 15वीं राष्ट्रपति हैं। श्री CP Radhakrishna 15वें उपराष्ट्रपति हैं। श्री नरेंद्र मोदी 15वें प्रधानमंत्री पद पे हैं।